स्वर्गीय प्रेमध्वज प्रधानं प्रतिमा राजभण्डारी लिसे हालातःगु ज्वःम्ये छन्त छु जुल बोलया नेपाल भाषाया म्येया म्युजिक भिडियो प्रिमियर जूगु दु। सोमबाः यलय् छगू ज्याझ्वः ग्वसाः ग्वयाः थुगु म्येया म्युजिक भिडियो प्रिमियर याःगु खः। थुगु म्येया म्युजिक भिडियोया प्रिमियर ख्यालि जुजु मदन कृष्ण श्रेष्ठं यानादीगु खः। थुगु ज्याझ्वलय् निगू त्वालय् लाःसां थुगु ज्याझ्वः उलिचा यानादीगु दु। थौंया थुगु ज्याझ्वलय् छन्त छु जुल जिं मस्यू। जितः छु जुल छं नं मस्यू। मतिनाया ल्वचं कया, मतिनाया ल्वचं कया, जितः छु जुल झीसं मस्यू। जितः छु जुल झीसं मस्यू। निर्मल रत्न शाक्यं च्वयादीगु थुगु म्येया म्युजिक भिडियोया निर्देशन धाःसा विश्वास बज्राचार्यं यानादीगु खः। अथे थुगु भिडियोस कलाकारया रूपय् कर्मा शाक्य व शोभा महर्जनं म्हितादीगु दु। म्युजिक भिडियो प्रिमियर ज्याझ्वलय् नेपाल भाषा ख्यःया कलाकारत लिसें पत्रकारतय्गु ब्वति दुगु खः। छ जक लुमनीगु छु जूगु गथे जूगु छ हे जक खनीगु। हे दक्व होश वनीगु छ जक लुमनीगु छु जूगु गथे जूगु छ हे जक खनीगु। मतिनाया गाबदागु मिखां हे मदुगु। मतिनाया सवाः मदुगु। मेगु छुं मसइगु। मेगु छुं मसइगु। छन्त छु जुल जिं मस्यू। जितः छु जुल छं नं मस्यू। म यति खुसी भएँ। दाइलाई देख्नु नै मेरो लागि ठुलो कुरा थियो त्यति बेला। अनि मैले फेरि, मलाई यति म एक्साइटेड भएँ कि फेरि गाऊँ भनेर फेरि सोध गरेँ दाइलाई, होइन? फेरि गाऊँ भनेर त्यति उत्सुक भएर गाउनु खोजेको। अनि त्यति बेलादेखि नै हाम्रो चिनजान थियो, तर त्यस्तो ग्याप भएर धेरै वर्षपछि यति बेला फेरि दाइसँग एउटा गीत गाउनु पाएँ। मलाई एकदम खुसी, म यति एक्साइटेड भएँ। यक्व यक्व भिंतुना, यक्व यक्व माया, छिकपिनिगु माया जितः म्वानाच्वनागु दु, माया फयाच्वनागु दु। चेपाल सुयासं ज्या यानाच्वनागु दु। भचा सासः दतले शक्ति, भचा भचा शक्ति दतले नं थःथःगु शक्ति प्रदर्शन यानाच्वनागु दु। पोलिटिसियनतय्सं मनूत अन लाखौं मान्छे हयाः जिन्दाबाद, मुर्दाबाद, फलाना चोर, देश चोर धकाः शक्ति क्यनी, झी चाहिँ म्ये हालाः झी पिसुकाः मनय् स्वां वय्काः शक्ति प्रदर्शन यानाच्वनागु दु। खुसियां थःथःगु शक्ति प्रदर्शन यायेत भिंगु भिंगु ज्या। थ्व थाय् जिं त छगू धन्यवाद नं बी चाहे जुयाच्वंगु दु, छिकपिन्त, छलपोलपिन्त कि थ्व म्युजिक भिडियोको निर्माण यायेत गुण पक्ष, प्राविधिक पक्ष पाखें गु ग्वाहालि यानादीपिं दु, व थें थन वयादीपिं सकल झी पासापिं, अतिथिवर्गपिन्त नं सुभाय् बी चाहे जुयाच्वंगु दु।